राम राम जी, केह् हाल चाल ऐ तुं'दा सारें दा? हिक्खियै तुस सारे नरोए होगो, सत्ते साने होगो। तुं'दा सारें दा डुग्गर सीरीज यूट्यूब चैनल उप्पर, कन्नो कन्नी फेसबुक पेज उप्पर, कन्नो कन्नी इंस्टाग्राम पेज उप्पर बी तुं'दा सारें दा मलाल ऐ। अज्ज तुसेंगी इक लौह्की हारी सच्ची गल्ल लग्गेआं सनान। गीटिये दी कीमत माह्नुएं गी तैह्लूं पता चलदी ऐ, जैह्लूं माह्नू कुतै अद्धी राती बत्ता टुरदा आवा करदा होंदा ऐ। सुन्नसान एरिया होऐ, सुन्नसान लाका होऐ, पिच्छें पंज सत्त कुत्ते पेई जान उसी खाने गी, तैह्लूं सारें कोला माह्नू केह् करदा ऐ? थल्लै झुकदा ऐ ते गीटी तुप्पने दी कोशश करदा ऐ। गीटी तुप्पने दी कोशश करदा ऐ। एह् में गल्ल गीटी ते कुत्ते दी निं कीती ऐ, एह् गल्ल कीती ऐ इस दुनिया दे बिच किश ऐसे बी चुनिंदा लोक होंदे न, में सारें दी गल्ल निं करगा, दूएं माह्नुएं गी थल्लै सुट्टने दे चक्करें बिच पेदे रौंह्दे। केईं बारी ऐसा बी होई जंदा ऐ, जेह्के माह्नू थल्लै सुट्टा करदे होंदे न, केईं बारी उ'नेंगी उं'दी जरूरत पेई जंदी ऐ। इस वीडियो दे बिच गलाने दा मतलब एह् ऐ, कदें बी कुसै माह्नुएं गी थल्लै नेईं सुट्टो। उस माह्नुए दी कीमत बाद बिच गै पता चलदी ऐ, जि'यां पत्थरै दी कीमत, गिट्टुए दी कीमत माह्नुएं गी बाद बिच पता चलदी ऐ। हिक्खियै तुसेंगी लौह्की हारी ना गल्ल तुसेंगी शैल लग्गी होग और तुसेंगी सिक्खने गी बी किश थ्होआ होग, ते अगर थ्होआ होग ते अपने लौह्के भ्राऽ दा हौसला जरूर बधाएओ। राम राम।